কি ହେଲା কি পেন্ডা কিনলো जानू आम घर आम भल पाइबा विषय समस्त जानी देले তা মা মোর এবে কি করিয়ালো चल आम घर छाड़ी पळेबा তো মুন্ড ফুন্ড ঠিক আছে না নাইলো তো ভাই যুপকা লোক জানিও বলে মতে ঠিয়ারা আন্দো নাইলো মা মু তো ধরি যাই পারিনি किस तमे मो देले घर छाड़ी आइबोनी हेले तमे मते भल पाउनो কাঁদলানো কে পড়ে জিবা জিয়া জিয়া ঘর ছাড়ি জিয়া তুলে 2 ঘন্টা পরে अबे बिलेई अच्छी बुझी बुझी क्षीर पिउची आ भाबुची ताकू के देखी पारिबेनी मात्र से भाकुड़ा बाया बिलेई जानेनी जे ताकू समस्ते देखुचती आ से भाकुड़ा बाया बिलेई होचू तू तू की भाबिचू तुम भौणी